ॐ गजाननाय नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ विनायकाय नमः ॐ द्वैमातुराय नमः ॐ सुमुखाय नमः ॐ प्रमुखाय नमः ॐ सन्मुखाय नमः ॐ कृतने नमः ॐ ज्ञानदीपाय नमः ॐ सुखनिधये नमः ॐ स्वराध्यक्षाय नमः ॐ सुरारिभिदे नमः ॐ महागणपतये नमः ॐ मान्याय नमः ॐ महान्मान्याय नमः ॐ मृडात्मजाय नमः ॐ पुराणाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ पूष्णे नमः ॐ पुष्करिणे नमः ॐ पुण्यकृते नमः ॐ अग्रगण्याय नमः ॐ अग्रपूज्याय नमः ॐ अग्रगामिणे नमः मंत्रकृते नमः प्रभाय नमः नम ओं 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 सर्विद्धिप्रदा नमः ओम सर्वसिद्धाय नमः ओम सर्वंदा नमः ओम महाकालाय नमः ओम महाबलाय नमः ओम हयरंबा नमः ॐ लम्बजठराय नमः ॐ ह्रस्वग्रीवाय नमः ॐ महोदराय नमः ॐ मदोत्कटाय नमः ॐ महावीराय नमः ॐ मन्त्रिणे नमः ॐ मङ्गलदाय नमः ॐ प्रथमाचार्याय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ प्रमोदाय नमः ॐ मोदकप्रियाय नमः ॐ धृतिमते नमः ॐ मतिमते नमः ओम कामिने नम ओं कपित्थनसप्रियाय नम ओं ब्रह्मचारिणे नम ओं ब्रह्मणे नम ओं ब्रह्म विदे नम ओं ब्रह्मवंदताय नम ओं जिष्णवे नम ओं विष्णुप्रियाय नम ओं भक्तजीविताय नम ओं जतमन्मदाय नम ओं ऐश्वर्याय नम ओं गुहजाये नम ॐ सिद्धसेविताय नमः ॐ विघ्नकर्त्रे नमः ॐ विघ्नहर्त्रे नमः ॐ विश्वनेत्रे नमः ॐ विराजे नमः ॐ स्वराजे नमः ॐ श्रीपतये नमः ॐ वाक्पतये नमः ॐ श्रीमते नमः ॐ शृङ्गारिणे नमः ॐ श्रवत्सलाय नमः ॐ शिप्रियाय नमः ओम शीघ्रकारिणे नम ओं शाश्वताय नम ओं श्रितवत्सलाय नम ओं शिवप्रियाय नम ओं शीघ्रकारिणे नम ओं शाश्वताय नम ओं शिवनंदनाय नम ओं बलोदताय नम ओं भक्त निध नम ओं भावगम्याय नम ओं भवात्म नम ओं महते नम ॐ मङ्गलदायिने नमः ॐ महेशाय नमः ॐ महिताय नमः ॐ सत्यधर्मिणे नमः ॐ सदाधाराय नमः ॐ सत्याय नमः ॐ सत्यपराक्रमाय नमः ॐ शङ्गाय नमः ॐ सुभ्रदन्ताय नमः ॐ सुभदाय नमः ॐ शुभविग्रहाय नमः ॐ पञ्चपातकनासिने नमः ॐ पार्वतीप्रियनन्दनाय नमः ॐ विश्वेशाय नमः ॐ विबुधाराज्यपदाय नमः ॐ वीरवराग्रगाय नमः ॐ कुमारगुरुवन्द्याय नमः ॐ कुञ्जरासुरभञ्जनाय नमः ॐ वल्लभावल्लभाय नमः ॐ वराभयकराम्बुजाय नमः ॐ सुधाकलशहस्ताय नमः ॐ सुधाकरकलाधराय नमः ॐ पञ्चहस्ताय नमः ॐ प्रधानेशाय नमः ॐ पुरातनाय नमः ॐ वरसिद्धिविनायकाय नमः इति श्रीगणेशाष्टोत्तरजतनामा